तने प्रयास नहीं खलो कर खाली दूसरा के गिरावे के फेरा में रह। हां देख जरूरी बतिया निर्दलीय चुनाव पवन सिंह लड़ पड़े प्रयास करत रहनु आगे के भविष्य आगे जानी। एगो लोमड़ी के अंगूर ना भेटाई तो पूछला जगो तुम्हें अंगूर नहीं मिला तो कहता है जे खट्टा लग रहा है। अरे भाई एगो वार्ड मेंबर के चुनाव लड़ के देख लेबे अपने पोल खोल जाई जा हमर कतना औकात बा। भाई पवन सिंह लड़त है चुनाव बड़ी भीड़ जुटतिया बहुत बड़ी भीड़ जुटतिया कहे के नहीं। हां जी बड़ी भीड़ जुटतिया लोग कहते कि जीत गइले अब तक 4 तारीख के बुझाई जे के जीत गए। रवा कहे के चाहे कि जैसे निरहु मनोज तिवारी हैं रवि किशन पवन सिंह जीता तारे कमल बास को रवा जबले जी ही तले जीती रवा इनु कहे के चाहे गर्व रखे रवा खाली कहते कि लास्ट चुनाव हो एकरा बाद सारे भाई जीवन के कोनो ठीक बा आज हम बानी काल रहब कि ना रहब रहुए पहले के जने उहे चल जास कोनो ठीक नहीं रवा ब्यास है हम तो चाहेले कुल ब्यास लो भाजपा के सांसद बन कोनो राजद के बन जा कोनो जदयू के बन जा कोनो जन सपा के बन जा काजी। हां जी मत तने प्रयास नहीं खलो कर खाली दूसरा के गिरावे के फेरा में रह। देख जरूरी बतिया निर्दलीय चुनाव पवन सिंह लड़ पड़े प्रयास करत रहनु आगे के भविष्य आगे जानी। लया गई कि गौरी कि भैया भौजी घर में कि अरे हम सुती अगनवा ये राम अरे कही दया भौजी भैया से कही दे सुर का बनवा हो रहा कही दो भौजी भैया से कही दे सुर का बनवा हो रहा। दो गो चीज दी है भैया पूर्व मुखिया कठार पंचायत घुरुल पासवान जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी नारायण जी की कृपा बना रहो कि मौत दी है झांपी कि अरे मौत दी है गहनवा ये बाकी तू ये को चीज हुई यार दीहन काका चौकी और एगो बेलना अपना पति के रोटी बना के खिया सके खिया रे तू ये को चीज हुई यार दीहन चौकी और बेलना हो रहा ना ना लय मन बर्तन हां एकरा में तू का धरब तहरा पर निर्भर बा भाई हमरा सोन हरदेव फ्लावर मिल के स्टाफ बनी जेकर नाम अनंत चौधरी जी बा बहुत रुपया पुरस्कार देनी चौधरी परिवार के हार्दिक अभिनंदन शुभकामना कि गौरी के ललना अरे करी दे सुमिरन हाथिया के तुढ़ावा पौल ए बाबा हाथिया के तुढ़ावा पौल हाथिया के तुढ़ावा पौल मानुष दुल्हा के जीजा जी दोबारा पुरस्कार लेके आईनी हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन शुभकामना नारायण जी बनौले रहे देख लो एगो चुटकीला कलर ले है इजाजत है मने सुहाग रात मनावे के दिन
हमने के बेर तो सुहाग रात मनत ना रहे हाँ तो घरी पूरी में हाथ परत रहे कौन छी भाई दिया दोनों दिन में दाल पूरी बनी हाँ। अगना में बैठ के खाई लो वह दाल पूरी के आजकल सुहाग रात कहल जाता है हाँ एक घड़ी बियाह का भइल है 4-5 बरिस भइल नु कहले जे कुंवर जी कुंवर जी सुहाग रात के दिन का कइल जाला हम कहीं जे कुछ ना ओ बोलो मेहरारू से अपन परिचय दी हो ओकरो से परिचय ली हो लीह थोड़ा मीठा पानी पिए हो हाँ मुंह देखी हो हाँ 500,000 रुपया दी हो लीह ये है गईले हमरा कहला अनुसार हाँ हां लोटा में जल हेतर नहीं खन ले तर हथेली पर अब पेड़ा जन बर्तन कटोरी में लोटा के मुंह के ऊपर हाँ कले के लीजिए अब तब मेहरारू हमन के मर्द के सोझा बैठे ना न पलंग पर सड़क से उतरली तो कले चुप रह जे बैठ बैठा हेलो मीठा लो लो पानी पियो पानी पियो ये पीड़ा बा हे पियो कंठ मत सुखाता ला ला तनी अपन मुंह दिखाओ दिखाओ भुगता ना मुंह दिखाओ मुंह देखले 500 के नोटिए थमहा दिहल हैला ले लो हैला वो दिखाई ले लो ले लो मौगी कहते कि जी रवा कतना निमन आदमी बनी एक हला मुंह देखै त 500 नोट दे देहनी आ नैहरा में रोज एगो लड़का देखतल हम आ 20 रुपए से अधिका कोनो ना देता नैहरा में रोज एगो लड़का मुंह देखी आ 20 रुपए से अधिका कोनो ना देता ऑटो नती कि माता गौरा पार्वती अरे पिताजी महानवाय राम रिधि सिद्धि चवर रिधि सिद्धि चवर दुलार सिरहाराय राम रिधि सिद्धि चवर दुलार डॉक्टर मवेशी के डॉक्टर बने अनबोलता श्री राम निवास यादव जी के भाई बने अनहेरा देसा नाम इनकर उमेश जी है उमेश यादव जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा भाई हमरा फौजी जवान श्री शिवानंद यादव जवही मुखिया जी के परिवार के रिश्तेदार बनी जे मुखिया जी के परिवार में सोनू बाबू आयल बनी 100 रुपया पुरस्कार हार्दिक तने माला देहत अब है ये हमारा क्षेत्र के नेता बानी हरिराम पासवान जी ये हमारा केडी पासवान जी ये हमारा बाली के मित्र हैं आरा से चल के आए बानी कौशकारी साथ से हमारा गौतम पासवान जी आए बानी भाई लोग के हार्दिक अभिनंदन जय कार्यकर्ता बने रहो सब बन रहे जा हाँ हम जान गए नहीं विजय वाली बात को कहे अगले निकलब जा हमनी चल जाइए जय जय बन रहे भाई हमरा जे भी बारात में आइल बा सज्जन वो खाना खा ले खाना से वंचित मत रह जा और सुन के तब भैया दयानिधि पासवान जी पुरस्कार देनी दयानिधि भाई का हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार तन बगलिया हिदाब दे रुपया 25 अब होने तो बिक जाई बहारे आवतनी आवे अब से पायल उनका में रिमझिम मार लिया के